जय जोहार संगवारी हो, हमर चैनल म आप मन के बहुत बहुत स्वागत हे। संगवारी हो, जैसे कि आप मन ला हमन वादा करे रहेन कि आप मन ला रोज हमर छत्तीसगढ़ के अद्भुत ऐतिहासिक अउ प्राकृतिक जानकारी से अवगत कराबो, त आजो आप मन बर एक ठन अद्भुत जानकारी लेके आए संगवारी हो, जो कि हे हमर छत्तीसगढ़ म ऐसे जगह जहाँ पे अंधी मछली रहिथे। हाँ संगवारी हो, वो जगह हे बस्तर जिला म। अउ संगवारी हो, वहाँ एक गुफा हे कुटुमसर नाम के। वहाँ संगवारी हो, अंधी मछली मन सालों साल से रहत हे अउ माने जाथे संगवारी हो, वो गुफा म आदि मानव मन भी रहत रिहिस। त संगवारी हो, आप मन सोचत हो अंधी मछली कैसे होही? त संगवारी हो, ओकर वैज्ञानिक मन ह वजह ढूंढ ले कि ओमन अंधी कैसे। त संगवारी हो, वो गुफा 55 फीट नीचे जमीन से हवय संगवारी हो। जमीन से 55 फीट नीचे होए के कारण वहाँ सूरज के एक बूंद रोशनी नहीं पहुंचे। ओकर कारण संगवारी हो, जो मछली हे ओकर मन के आंख में एक ठो पतली सी झिल्ली के परत पड़ गई, जेकर कारण ओमन ह देख नहीं पाए या ओकर मन के आंखी काम नहीं करे। त संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ ला ऐसने अद्भुत जानकारी, ऐसने अद्भुत दृश्य, सौंदर्य अउ सुंदरता बर जाने जाथे। त आप मन ला अउ जानकारी चाहिए ऐसने हमर छत्तीसगढ़ के बारे में, त हमर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करो। अगर आप मन इंस्टाग्राम में देखत हो त पेज ला फॉलो करो। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।